अस्सलाम वालेकुम। SPTV जे तरफ़ों तव्हां सभिनी खे सलाम ऐं हमेशह सभिनी जे लाइ मुंहिंजूं दुआऊं हूंदियूं आहिनि त असांजा जेके बि माण्हू कंहिं बि जॻह ते पंहिंजो कमु करे रहिया आहिनि, अल्लाह साईं उन्हनि खे पंहिंजे कमनि में कामयाबु करे ऐं जिदोजहद जारी रखनि। कामयाबियूं तव्हांजो ई नसीबु थींदियूं। ऐं मां चाहियां थो त पंहिंजे जेको आहे व्यूअर्स खां या दोस्तनि ॾे रोज़ानो घटि में घटि हिकिड़ो गज़ल जेको आहे सो उमाणींदो रहां। पोइ अॼु मूं चूंड कई आहे तव्हांजे लाइ हिकिड़ी गज़ल जी, जेके बि असांजे समाज में हालतूं थियनि थियूं या जेके बि असां वटि हिते समाजी ऐं सियासी तौर ते लाहा चाढ़ा थियनि था, मां उन्हनि सभिनी शयुनि खे नज़र में रखी ऐं पोइ जेको आहे सो शयूं लिखंदो आहियां। अॼु बि गज़ल हिकिड़ो मूं चूंडियो आहे तव्हांजे लाइ, जेको मुंहिंजो ॻाइणनि जेको आहे सो ॻायो आहे। यूट्यूब ते तव्हां वेंदव जेकॾहिं पोइट अमजद दुरानी लिखंदव त मुंहिंजा तक़रीबन समूरा गाना निकिरींदा। उते बि तव्हां इहो गानो चेक करे सघो था ऐं ॾिसी सघो था। जेके उन शेर ॻाया आहिनि उन हिसाब सां उते उहा शइ पई आहे। पर अॼु मां हीअ गज़ल पंहिंजो पूरो ॿुधायां थो पंहिंजे ज़बानी। तूं जो मूं खां छिॻे ज़िंदगी वई छिॼी, तूं जो मूं खां छिॻे ज़िंदगी वई छिॼी, ॼण त आबिद खां हुई बंदगी वई छिॼी। तूं जे मूं खां छिॻे ज़िंदगी वई छिॼी, ॼण त आबिद खां हुई बंदगी वई छिॼी। राति रोशन हुई ॾींहुं ॾाढो भलो, राति रोशन हुई ॾींहुं ॾाढो भलो, मुंहुं तो छा फेरियो रोशनी वई छिॼी। राति रोशन हुई ॾींहुं ॾाढो भलो, मुंहुं तो छा फेरियो रोशनी वई छिॼी। मूं ॾिठी कोन हुई हुई जा एॾी मिठी, मूं ॾिठी कोन हुई हुई जा एॾी मिठी, मूं ख़ुशीअ खां वती हिकु मिठी वई छिॼी। मूं ॾिठी कोन हुई हुई जा एॾी मिठी, मूं ख़ुशीअ खां वती हिकु मिठी वई छिॼी। केॾो मुश्किल ऐं नाज़ुक सिखियो फ़न हुयो, केॾो मुश्किल ऐं नाज़ुक सिखियो फ़न हुयो, पंहिंजे टहिकनि जी तस्बीह सिबी वई छिॼी। केॾो मुश्किल ऐं नाज़ुक सिखियो फ़न हुयो, पंहिंजे टहिकनि जी तस्बीह सिबी वई छिॼी। हीअ हयाती मूं ठाहे हंडाई न हुई, हीअ हयाती मूं ठाहे हंडाई न हुई, मुंहिंजे अखियुनि खे जीअं ई वणी वई छिॼी। हीअ हयाती मूं ठाहे हंडाई न हुई, मुंहिंजे अखियुनि खे जीअं ई वणी वई छिॼी। नाज़ नख़रा खणी सूंहं टिलंदी रही, नाज़ नख़रा खणी सूंहं टिलंदी रही, नफ़रतुनि जे ॾंगनि सां ॾंगी वई छिॼी। जा मुक़दर मुकी सा अखियुनि ते रखी, जा मुक़दर मुकी सा अखियुनि ते रखी, जा मिली हुई चङी या मठी वई छिॼी। जा मुक़दर मुकी सा अखियुनि ते रखी, जा मिली हुई चङी या मठी वई छिॼी। कल न हुए तूं निंधण कोन अमजद थिएं, कल न हुए तूं निंधण कोन अमजद थिएं, सिंध जी दाह गूंजी वॾी वई छिॼी। सिंध जी दाह गूंजी वॾी वई छिॼी। तूं जो मूं खां छिॻे ज़िंदगी वई छिॼी, ॼण त आबिद खां हुई बंदगी वई छिॼी।